जब से बियाह कैली बेटा के तब से गिंजन लिखायल है हमरा। लोग बेटा के बियाह करे बुढ़ारी में सुख ला, हमरा दुख खाली लिखल है घर में। बूढ़े बूढ़ तक खाली हम ही खाना बना बना कर दिए। वो सरदुआ मचरुआ जे गेले हम पंजाब खटैला से ओहो हमरा माथा पर बो के छोड़ के गेले हन तांडव करेला। एगो पाय न कौड़ी भेजे है, एगो भेज दिल के घर वाली के की कहा जे भर दिन हेन्ना हेन्ना के करत रहे। बाप रे बाप कितने दुख निकल है। बुढ़ारी में हम इतने काम करवा पुतौ किया रहे घर में लोग के सुख ला, जे बुढ़ारी में लोग के सुख दे है हमरा दुख लिखल है। ठीक से सलाइयो नहीं बाल हो हमरा। केना के हम खाना बनेबे आँखों से नहीं सूझे आ उ भर दिन मोबाइल के हेन्ना हेन्ना करत रहे। अब बैठ के खाली खाते हम खाली बनेबे, चूल्हियो नहीं फुकाल हमरा से। बेट खौकी के बेटी दिमाग खराब कर ले बुढ़ारी में हमरा गिंजन गिंजन कर ले। आई बनो खाना नहीं तो ऐसा सार देबो चल जेती रहे तक। आई घिच के तीर देबो नहीं तो बनो खाना है। देखिए तोरा निक नहीं आता, तोरा पर नहीं होता, तोरा बच्चे चुपचाप खाना बना तू। बुढ़ारी में जे हमरा जल्दी जल्दी बनो खाना। आ चिकन से खाना बनो नहीं है तो हमरा भूते खाना बनावे पड़तो। तोरा हमरा भूते नहीं है तो तोरा बनावे पड़तो खाना। तोरा आनलियो हन सुखला के दुखला, बेटा के बियाह करे है बुढ़ारी में सुखला के दुखला। हमरा आँख आनर है, हमरा आँख आनर है, हमरा तू क के देले कि हम ही तोरा क के दियो। चूल्हे पर हम खाना बना के नहीं देबो नहीं देबो नहीं देबो। तू बरगिर थैन बने छै तोर की आय हमरा आगू के जल में हमरा सिखावे छै। आ बनसा बना तू नहीं हो तो हमरा बनावल, नहीं हो तो हमरा बनावल। तोरा बनावे पड़तो तो बनावे पड़तो। बनो खाना सिखा के तू से तोरा सिखा के गेल हन, से तोरा सिखा के गेल हन कि तू नहीं बने है बनसा। हां सिखा के गेले हन। बुढ़ारी में मैं के खटै है से हमर बेटा सिखा के गेलो हन। हां सिखा के गेलो बनो। आ तोरा मोबाइल स्क्रीन टच भेज दलको हन। हमरा तो मोबाइल बुढ़ारी में घटाई करले आ मोबाइल देख के जोरे है, जोरल के जोरल पर जरले पकड़ा दो। तोरा बुझली ना हम तोरा मोबाइल देख के जरे छियो, कोई अपना पुतौ देख के जरे है। हम त इहा न कहै छियै, जहिया से तो तू हमरा पर लागल रह छ भर दिन भर रह। हम त इहा न कहै छियै कि बुढ़ारी में हमरा गिंजन निकल है। बाप रे बहन बुढ़ारी में कोई सेवा करत रह, बेटा पुतौ के बियाह करे सेवा ला, आ तू हमरा खाली दुखे दै छी। 24 घंटा तोरा में पैर देबै या खाना बनैयो, भंसा बनैयो, बर्तन मैलियो, कपड़ो खींचियो, सब कुछ हम करी। आज मुझे ना भर दिन से खाना बन जाए। जहिया से हमर मोबाइल ले अगर आती हो जाए खाली हम ही तोरा खाना बना के दियो। तो क्यों खाना तू खाली हेना हेना करत रही। हां करबे तोरा मोबाइल से तुरंत पकड़ लेलको। जरंती एक नंबर जरंती है। जहां से मोबाइल ले जहिया से भर दिन खाना नहीं बने तो की करबी? भर दिन तो बस रही हम के बना चला मारे ला तू एली हन गे। मोबाइल ले हम चल चल ला बस कर ला मोबाइल से जरंती हो ना। मोबाइल को तो फट दे मोबाइल का झोटा पकड़ के नोच ले हम सौतन झोटा देख ली तू भाई आगे तू सास के मार भी पुतो भर के सास के मैं तुम्हारे बेटा है। हमरा मोबाइल देखो तो जरन होई हो मार लगे रात हमरा बुझे अब बुढ़ारी में हमरा मार के दाद लगो चाबेट कहूंगी ई छोरा सा दुआ हमरा छोड़ के कपार पर गेल रहे। मोबाइल के भर दिन घसत हमरा खाना बनावे तो हमरा हालत खराब हो गेल। मार देलक तैयो गुजारा नहीं होय देलक हमरा घर में मोगिया। बाप रे लोग सब हमरा की कहत जे पुतौ से मार खा लेलक। बाप रे अब हम की करू। बाप रे बाप केना के हमरा आबे दही वै सरद हुआ के। हाँ रुको रुको जाय कत छी। हमारे चैनल के
दीपक उजाला एंटरटेनमेंट के लाइक करब, शेयर करब और घंटी के बटन जरूर दबाएब, और साथ में कमेंट्स करब, ताकि हमरा से जे भी त्रुटि भेल होय आगे से ओकरा सुधार क के अहाँ सबके नीक वीडियो देखा के कोशिश करब, देखबा के कोशिश करब। की पूजा जी? हाँ हाँ तब प्रणाम कलिए न, धन्यवाद।